20 सबसे सुंदर जगहों के नाम बताने वाला हूँ, जिहाँ आप मन अपन दोस्त या फिर फैमिली के साथ घूमे बर जा सकत हा। तो संगवारी हो, वीडियो ला स्टार्ट करे से पहले अगर आप मन मोरे चैनल में नए हैं तो सब्सक्राइब कर ला मोरे चैनल का, काबर कि मैं आप मन बर ऐसने प्रकार के घूमे फिरे वाला वीडियो लात रहित हूँ। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन जल्दी से और जानथन हमर छत्तीसगढ़ के 20 सबसे सुंदर जगह के नाम। नंबर 1 में संगवारी हो माँ बमलेश्वरी माता मंदिर, राजनांदगांव। यहाँ संगवारी हो राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ में स्थित है। अउ यहाँ जो है दो ठी मंदिर है माँ बमलेश्वरी के, एक ठी पहाड़ी के ऊपर में संगवारी हो माँ बड़े बमलेश्वरी है, एक ठी पहाड़ी के नीचे में आधा किलोमीटर के दूरी में माँ छोटे बमलेश्वरी विराजमान है। अउ नंबर 2 में है संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के शिमला कहे जाने वाला जगह मैनपाट। मैनपाट में संगवारी हो बहुत सारा घूमे फिरे बर जगह है, जैसे कि जलजली पॉइंट, उल्टा पानी, मछली पॉइंट, टाइगर पॉइंट, बुद्ध मंदिर। यहाँ आप मन संगवारी हो कभी भी घूमे बर जा सकत ह। नंबर 3 में है माँ महामाया मंदिर रतनपुर। ये हमर बिलासपुर जिला के रतनपुर में स्थित है। नंबर 4 में संगवारी हो चित्रकोट जलप्रपात। ये संगवारी हो बस्तर जिला में स्थित है। नंबर 5 में है माँ दंतेश्वरी माता मंदिर। ये संगवारी हो हमर छत्तीसगढ़ राज्य के दंतेवाड़ा में स्थित है। और नंबर 6 में संगवारी हो तीरथगढ़ जलप्रपात जगदलपुर में स्थित है। और नंबर 7 में संगवारी हो सिरपुर के लक्ष्मण मंदिर, जो कि ईंट से बने संगवारी हो पूरा, अउ ये ह महासमुंद जिला में स्थित है। अउ नंबर 8 में संगवारी हो भोरमदेव मंदिर, जो कि कवर्धा जिला के कबीरधाम में स्थित है। अउ नंबर 9 में संगवारी हो इंद्रावती राष्ट्रीय उद्यान। नंबर 10 में संगवारी हो राजीव लोचन मंदिर। नंबर 11 में संगवारी हो बारनवापार वन्य जीव अभ्यारण्य। नंबर 12 में संगवारी हो रायपुर में बहुत सारा घूमे के जगह है, जैसे कि एनर्जी पार्क, स्वामी विवेकानंद उद्यान और भी बहुत सारे संगवारी हो घूमे बर जगह है यहाँ। नंबर 13 में है कैलाश और कुटुम्बसर की गुफा। और नंबर 14 में संगवारी हो धमतरी के गांगरेल डैम, अंगारमोती माता के मंदिर। नंबर 15 में संगवारी हो मैत्री बाग, जो कि दुर्ग जिला के भिलाई में स्थित है। नंबर 16 में संगवारी हो मढ़ी माता मंदिर, जो कि भनवारटंक में स्थित है संगवारी हो। नंबर 17 में है संगवारी हो भूतेश्वर नाथ महादेव के मंदिर, जो कि गरियाबंद जिला में स्थित है। अउ ये ह संगवारी हो विश्व के सबसे बड़े प्राकृतिक महादेव के शिवलिंग है संगवारी हो। नंबर 18 में संगवारी हो माँ चंद्रहासिनी माता के मंदिर, जो कि चंद्रपुर में स्थित है। अउ नदिया के बीच में संगवारी हो माँ नाथल दाई के मंदिर है, जो कि जस्ट वहीं में पास है। अउ नंबर 19 में है संगवारी हो रानी झरना कोरबा। एखर ऊंचाई लगभग 100 फीट से गिरथे संगवारी हो रानी झरना ह। अउ नंबर 20 में है हमर छत्तीसगढ़ के सबरी धाम संगवारी हो शिवरी नारायण। ये संगवारी हो वनवास के दौरान श्री राम भगवान जो है यहाँ आए रहिसे अउ माता सबरी के जो है जूठा बेर का खाए रहिसे, एखर नाव से जगह के नाव शिवरी नारायण पर कहे जाथे। हो, ए रहिसे हमर छत्तीसगढ़ के 20 सबसे सुंदर जगह के नाम। आप मन ला कैसा लगिस ये वीडियो, कमेंट करके जरूर बताहा और वीडियो ला लाइक कर दहा संगवारी हो, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दहा, काबर कि मैं आप मन बर ऐसने प्रकार के वीडियो वाला वीडियो लात रहिथंव। मिलथन ऐसने प्रकार के नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।